I, Arnal Costa, President of Kokani Non-Stop Tiyatristanchi Sanstha, wishing our Honorable Chief Minister of Goa, Dr. Pramod Sawant, happy 50th birthday. हांव डॉक्टर स्नेहा भागवत, आमचे कुडतरी मतदारसंघ आणि आमचे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते हांच्या तर्फे आमचे लाडले मुखेलमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत हांकां 50व्या वाडदिसाचे परबी भेटयता। तशेंच तांकां खूब खूब आयुष्य आरोग्य लाभचे आणि अशीच देशाची आणि आमच्या गोंयकाराची तांणी अशीच भरभरून सेवा करची अशें हांव देवा लागीं मागतां। हांव एंटनी बार्बोजा आमचे कुडतोरी मतदारसंघाचे सगळ्या लोकांचे तर्फेन आमच्या गोंयच्या मुखेलमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत हाका 50व्या वाडदिवसाची परबी भेटयता आणि देवान ताका लांब आयुष्य आणि बरी ताका भलायकी मागता। देव बरें करूं। Benjim Kotali